नमस्कार, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया लाइव वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ जल्दी जल्दी आवा संगवारी हो लाइव। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ा, कमेंट करो। जल्दी जल्दी आवा भाई, लाइव में जुड़ा, कमेंट करो। कमेंट करो भाई, कमेंट। हेलो दिलमोहन भैया, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे, राधे राधे भाई शिव। मैं आ गई जी, हाँ। जय जोहार, जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बतावा, का करत हो? खाना पीना हो गए? तोर दीदी कहाँ हे? दीदी ह अपन घर म हेवय। कहाँ घूमत रहा ओ दिन बिलासपुर म? हमन ओमा तो बताए हन ना, गोल बाजार, सरिचरी। शीतल मैडम, हाँ, वो घर म हे अपन। साड़ी ले हम, हाँ, ले हवन। राधा साहू, हाय, हेलो, हेलो। अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया? साड़ी अच्छा मिलथे का? हव, वही मस्त मिलथे। हमर बेटा प्रियांशु कहाँ हे? ओह सो गे हे भाई। मौसा के लाला, मामा के भांचा हे ओह। ते मामा सुखर लाइक करे हो। अउ खाना पीना हो गे भैया, दिलमोहन भैया? अभी दोपहर को। हो गे। अउ सब बढ़िया बढ़िया तो। अभी ड्यूटी आए रहेन, अब जाबो 2 बजे घर। बढ़िया हे। अउ बतावा। अजय कुमार। स्वागत हे जी लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? तुम्हर ओ दीदी ला भी सिखो ना लाइव मा, ब्लॉग मा बात करे बर। हाँ। महेंद्र, हैप्पी होली फ्रेंड, हैप्पी होली भैया। हेलो, स्वागत हे लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? अउ सब कोई ला हैप्पी होली एडवांस मा। शीतल हे भी का? नहीं, नहीं हे भाई। सीखत हे अभी। हव, हव, सीखत हे जी। अउ नहीं, अभी ना, का पता देखत होही त देखते होही ओहू हा। घर में अभी नहीं। अउ बतावा, लाइव ला लाइक कर लिहा भाई, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। एडवांस में तहूँ भी ला हैप्पी होली। हव। देखत होही अभी। नारायण कुमार, हेलो, हेलो, हेलो जी, हेलो। आप कहाँ से हो जी? हमन बिलासपुर, छत्तीसगढ़ से हन। लाइव ला लाइक कर लिहा। अउ बतावा, ओला भी कह दिहा होली हे। हव, हव। कह दिहा, हव भैया, हव। राजस्थान से। अच्छा भैया, आप राजस्थान से हो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गे भैया? ओहो नारायण भाई। सागर, हेलो, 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 सागर भैया, हेलो। आज रील ला देखत, अच्छा, रील ला देखत रहा। हाँ, कमेंट करे हस भैया, देखे हों। अभी सीखत हन भैया, हमर तीर अच्छे से नहीं बनय। कहाँ से हो? हम बिलासपुर, छत्तीसगढ़ से हन सागर भैया। छत्तीसगढ़ी को बदनाम करने वाला आप ही लोग हैं। छत्तीसगढ़ का हमन काबर बदनाम करबो भाई? हमन खुद छत्तीसगढ़ के अन। हौ। अच्छा, बनही बाद म, हौ। अभी शुरुआत करे हन, धीरे धीरे सुधरही अब। रायपुर से मैं भी हूँ। अच्छा, सागर भी आप रायपुर से हो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? हाँ, कल रात को। कहाँ से हो अभी जी? हम बिलासपुर, छत्तीसगढ़ से हन भैया। सुधर जाही बाद म। हव, हव, हव। कोशिश करबो बढ़िया बनाए के। बस सपोर्ट करिहा भाई, लेकिन सब कोई। पुर में अच्छा। रायपुर में धंधा काम करता हूँ। चिकम जी भाभी जी, हेलो भैया, हेलो। लाइव ला लाइक कर लिहा भाई, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। दीपक कुमार, हेलो, हेलो भैया, हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा भाई, और जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा, खाना पीना हो गए सब कोई के? कुछ तो बोलो, बोलत हन तो। अउ बतावा, का का करत हो? दोपहर के खाना पीना हो गए सब कोई के? अउ लाइक कोनो नहीं करत ह भाई, अतका झन जुड़े हवा, लेकिन लाइक सिर्फ दो झन बस करे, त कोई नहीं करे ह। कहाँ ले रोजन, कहाँ ले हरव आप मन? हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भैया। हेलो, स्वागत है लाइव मा। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? तबे तो नहीं हस तो। बिलासपुर के महू आंव। हमू मन अन भैया बिलासपुर के। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए भैया? सब बने बने, आप बतावा। हम सब बढ़िया हन। अउ खाना पीना हो गए तुम्हार? लाइव ला लाइक कर लेहा भाई, और जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। सुबह आपको रहे। अउ बतावा भैया। बिलासपुर में कहाँ से, कहाँ रहिथा तुमन? कोनी मा, अच्छा, कोनी के या? प्रीतम, राधे राधे जी, राधे राधे। स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? हेलो पूजा बहनी, हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? आप मन कहाँ रहथा बिलासपुर म? वहीच तुहर कोनी के पासेच म रहिथन हमन भी। लेकिन ना, एमा अभी नहीं बता रहे, हमन ना ब्लॉग म बताबो। अउ ओकर लिए माफ करिहा कि नहीं बतात हो, तेकर लिए गुस्साहा मत भाई कोनो। ब्लॉग म बताबो कहाँ रहिथन तेला, अउ लेकिन अई आसेच पास म रहिथन तुहरे। कहाँ में हो जी? कहाँ से हो जी? हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भैया। अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया? आप मन कहाँ से जुड़े हा? हमन ला बतावा। ओके, कमेंट करहूँ। हाँ। चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भैया, लाइव ला लाइक कर ले। अउ पूजा बहनी, खाना पीना हो गए? जी हाँ, हम लोग बढ़िया हैं। और बताइए तो, खाना पीना हो गए? अभी दोपहर वाला खाना पीना। आप खाना खा लिए हो दीदी जी? हाँ, हम लोग खाना खा लिए हन, हमन खाना खा डरे हन। अउ बतावा तुमन का सब्जी खाए हा? लाइव ला लाइक कर ले भाई, कोनो नहीं करत हा ओदे। हेलो प्रीतम, प्रीतम भाई आपको बोल रही है पूजा बहन। भाई साहब कर का करथे? ओह आइसक्रीम दुकान में जाथे भैया। आप क्या बोल रही हो? मैं बोले हूँ भैया, का सब्जी खाए हस कहे हूँ। अच्छा, हव। महू ह आए हूँ। राधे भाई। अउ बतावा। प्रीतम भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अउ पूजा बहन, खाना पीना हो गए? तोर लाइव कब चालू हो गई? बता दे पूजा बहनी। अउ छत्तीसगढ़ी नइ समझत होही कई झन, लेकिन अभी जुड़े हे तेन सब कोई छत्तीसगढ़ी समझथे, है ना? बतावा, सब कोई समझत हे ना छत्तीसगढ़ी ला? हमन ना ब्लॉग वीडियो ला छत्तीसगढ़ी में बनाथन ना, त हमन लाइव भी छत्तीसगढ़ी में आथन भाई। अब बताहा तुमन कि हमला छत्तीसगढ़ी में बोलना चाही कि हिंदी में तेला? हमला तो आवत हे। हव, तुमन ला आवत हे। तुमन छत्तीसगढ़ वाले मन ला ही ये छत्तीसगढ़ी आथे, मतलब समझ में बाहर ले आथे, तेन मन कहिथे कि समझ में नहीं आथे हमन ला छत्तीसगढ़ी, ऐसे कहिके। तो बताहा तुमन कि छत्तीसगढ़ी में हमला बोलना चाही कि नहीं तेला? पूजा बहिनी नहीं, शॉर्ट वीडियो भी बनाथा का? हव, शॉर्ट वीडियो बनाथन भैया, ब्लॉग वीडियो भी बनाथन, दोनों। अउ नारायण, खाना पीना हो गए? मोर पूजा दीदी ला नइ आत हे। पूजा दीदी, पूजा भी ला आथे छत्तीसगढ़ी ना पूजा, काबर के हमन छत्तीसगढ़ के अन। कहाँ चले गए पूजा? अउ बतावा, लाइव ला लाइक कर लेहा भाई, लाइक नहीं करे हवा, ओदे अतका झिन हवा, लेकिन सिर्फ चार लाइक होए, चार। अउ जो नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा भाई। कमेंट करा भाई, सपोर्ट बनाए रखा। प्रीतम भाई, अउ बता। कमेंट करा ना भाई। लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करो भाई। कमेंट नहीं आवत हे कोखरो। लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा भाई, लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। मोर मोबाइल म कमेंट नहीं आत रहिस हे भाई, तो मैं जवाब नहीं दे पाए हूँ। मोर मोबाइल म कमेंट मत रो, रुमाल भेजत हूँ। सर्दी धरे हे दीदी यार। अउ बतावा मन, राधे राधे, राधे राधे भाई, राधे राधे। पता है ना, मैं भैरा हूँ। अच्छा भाई, अतका मत बोले कर भाई, नहीं हंसते भैरा। हाँ, आवत हे। है ना, एमा नहीं दिखत हे कमेंट ह, लेकिन एको ठो। आवत हे ओमा। हाँ। आवत। राधे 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 भाई, राधे राधे। ए वो आवाज नहीं है। आवाज मत ना, चालू है आवाज। रहने देना, ओमा नहीं आथे कमेंट, त मैं कैसे करूँ? जय श्री राम, जय श्री राम भाई। बेटा मौसा के हीरो बोलो। आवाज चालू करबो, आवाज चालू है भाई, चालू आवाज है। तो लेगा तो। पूजा बहनी, बाय बाय। जात हस इतना जल्दी? रहने देना, जब मैं चलात हूँ तो नहीं, थोड़ा सा रहने दे बेटी, थोड़ा सा। ले वो तेहा बात नी करत हस, नहीं सुनाई। मोर मोबाइल में कमेंट में नहीं आथे भाई, ये दे दूसरा मोबाइल ले देख के ना मैं कमेंट ला पढ़त हा, एमा नहीं आथे, पता नहीं का हो गए हे मोबाइल ला। अउ ना नहीं दिखत हे, इस समय कमेंट नहीं पढ़ पात रहे, दूसरा मोबाइल ले देखत हा तो वही में ले पढ़त हा। तो अउ बतावा। राधे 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 राधे, राधे राधे भाई, राधे राधे। सपोर्ट करे बर धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अउ बता, आपका खाना पीना हो गया? हाँ भाई, हमार खाना पीना हो गए। अउ बता, तोर हो गए खाना पीना? बाय बाय, गुड नाइट। ए शिव भाई, अभी ले गुड नाइट कहत हस, अभी गुड आफ्टरनून हे। लक्की कहाँ हे शीतल मैडम? हाँ, दीदी ह घर में हेवय। मत ना दिवांशी। बुला के ला ओ। वो काम करत हे भाई, अभी तो नहीं आइस भाई। रोहित सिंह ब्लॉग्स। हेलो भाभी जी, हेलो भैया, हेलो। अउ रोहित भाई बता, सब बढ़िया बढ़िया? भाई फिर से नाम बदल, सोनू साहू, I am coming. स्वागत है भैया लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइक डन, thank you भाई। कैसे हो आप सिस्टर? हमन बढ़िया हन। ते बता, सब बढ़िया बढ़िया? हो गए खाना पीना? हाँ भाई, हो गए हमारा खाना पीना। हाँ, मेरा भी खाना पीना हो गया। ठीक है। हाँ, सब ठीक है सिस्टर। हाँ भाई लक्की, राम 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 राम। सोहन साहू, कहाँ खाना हो गए क्या भाभी? हाँ भाई, खाना पीना हो गए हमार। अउ बता, तुहर खाना हो गए? नहीं, राजू साहू हरे। कौन हरे राजू? शीतल दीदी कहाँ है? दीदी ह घर, दीदी ह घर में हवय। आप कहाँ से हो कुलदीप? कुलदीप भैया, हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अभी जात हो क्या आप? जात हो क्या आप? घर में हवे जी तोर दिन। हाँ, सॉरी से वो। आप कहाँ से हो? हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। मैं राजू नहीं हूँ जी। ए भूपेंद्र भैया हरे हन भैया। तो सोनू नाम है का भैया घर में? कुलदीप, हाँ, हाँ। अउ बतावा, सब बढ़िया, बढ़िया? कुलदीप भाई। भैया। हाँ, घर में सोनू बोलता है सिस्टर मुझे। अच्छा नाम है भाई, तोर घर नाम है सोनू। भूपेंद्र भाई के सुनही का? सोनू नाम हे भूपेंद्र भाई के, सोनू। मतलब लप्पी, ओ शीतल दीदी हे भाई। बता लक्की भाई। अउ सब बढ़िया बढ़िया लक्की भाई। शीतल दीदी हे? नहीं, नहीं, नो हे, नो हे। ओ। मोर ना ए वाला मोबाइल में, जेन वाले तुमन देखत ह लाइव, ओ मोबाइल में ना मैसेज नहीं आवत हे। मैं दूसरा मोबाइल ले देख के बतावत हूँ ना, पढ़त हूँ। हाँ, हाँ। पता नहीं का हो गे दीपांशी, ये मोबाइल ला, ये मोबाइल में मैसेज नहीं दे, कमेंट कोखरो नहीं आथे। अउ बता, लाइव ला लाइक कर लेहा भाई सब कोई, अउ जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। मैं तोला, हाँ, घर में सोए हे जी, काम करत होही, मोला नहीं पता। नहीं हो रहा है आपके मोबाइल में। हाउ। लाइक। भूल गया था सिस्टर। भूल गे रे भैया। अब खाना पीना हो गे भैया? नेटवर्क में ना। हाँ सिस्टर, मेरा खाना पीना हो गया है। का सब्जी खाएस भैया? एम आर निर्मलकर, हेलो निर्मलकर भैया, हेलो, कैसे हो? हमन बढ़िया हन भैया, ते बता, सब बढ़िया बढ़िया? मुरली, हेलो भाभी जी। हेलो, स्वागत है लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? करेला आलू दाल बनाया था सिस्टर। बढ़िया है भैया। कौन गाँव रहिथा भाभी जी? हमन बिलासपुर में रहिथन भैया। पिकेश्वर, हेलो भैया, स्वागत है लाइव में। जय राम, जय राम, राम राम भाई। और आप क्या सब्जी पकाए हो सिस्टर? हमन गोभी आलू, गोभी आलू, गोभी आलू मटर। अउ बतावा, लाइव ला लाइक कर लेहा भाई, अउ जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। कौन गांव के हरस जी? हमन गांव है हमर, गांव के नाम है कोसाबाड़ी। कोसाबाड़ी? नहीं, वो बिलासपुर। बिलासपुर में रहिथा, सब गांव ह नो है हमर, उहाँ ह नो है। कौन हा? गांव में, गांव जाबे ना अभी। नानी गाँव। वो हा कोसाबाड़ी है, वो दादी गाँव है वो तो। कोसाबाड़ी है। मैं कोसाबाड़ी से पापा बिलासपुर में तो मैं भी रहता हूँ। हाँ भाई, बिलासपुर से मेरा भाई आया है। कौन हरे भाई? ये यही हरे का? मुरली भाई हरे? वर्मा। अच्छा भाई, अपन भी बिलासपुर म रहिथा। अउ बतावा, हमू मन रहिथन बिलासपुर म। भी बोलो हूँ सिस्टर। अउ बतावा, का बोलत हे, मोर समझ में नहीं आत हे। काय साग खाए रहा हो? हमन गोभी आलू। अउ बतावा, तुमन का का सब्जी खाए रहो? खाए ह जी, का का सब्जी खाए ह? हमू ल बतावा। तोला याद करत हे कितना। देखत हे वो लाइव में। ए दे, कमेंट फिर नहीं आथे कले अइसन। तोर आवाज है ना, चुप हो गे रहिस हे, कमेंट ह आत रहिस ओमा। एमा नहीं आथे, देख ना, नहीं आथे वो। अब एमा ते नहीं आत रहिस ते, त मैं देखत रहे हाँ, तो दीपांशी ल भेजे हो, जा देख के आबे। त मैं देखत रहे और का बेर तो। हाँ। उठ के मोबाइल ला लाइस हे त। आवत हे अब। ये नहीं आथे दीदी, मैं दे कमेंट त बोलत हस, तेन जात होही। हाँ, ये दे मोबाइल ले देख के पढ़। मैं ही भेजत रही हूँ, मन तो सोच सोच हे, मन तो दे, ओ भूपेंद्र भाई ला बतात रहे हूँ। अब भूपेंद्र ला तो कहे, भूपेंद्र के सोनू ना हे कहिके। हाँ। ए दे, आगे भाई, दीदी हे। लाइव में जुड़े बर बहुत बहुत स्वागत हे भाई। ए दे, मन पढ़, ए दे। हाँ, संगवारी हो कहत हे वो। जय जोहार संगवारी हो कहत हे। महू खाए हो गोभी आलू। अच्छा भाई, तहूँ खास गोभी आलू। एमा नहीं दिखत हे, मतलब, हाँ, आवत हे। ये पहली के हा। हाँ, एमन बहुत पहली के कमेंट। ए दे, एमा ले पढ़। शीतल दीदी बहुत इंटेलिजेंट नहीं हो तो मैं इंग्लिश नहीं जाना भाई, मैं नहीं जाना इंग्लिश उंग्लिश। मोबाइल के बारे में बहुत जानते। नहीं जाना, पूछ ले, एखर एतका नहीं जाना मैं, हाँ, मैं नहीं जाना भैया। हमन दोनों कोई ना जोजवी हन मोबाइल के बारे में। और नहीं आ लिखे उखे ला भैया, ना इंग्लिश पढ़े ला आवे हमला, नहीं आए, मैं गदही हूँ एकदम, मैं पढ़ेच नहीं हूँ। का नाम तोर कहते बता? मोर शीतल साहू। रेखा शीतल रहे ना आईडी में, वही तो नाम हे वही। मैं रेखा हूँ। हाँ। ए शीतल हे। एमा उमन देखत हे कि एमा देखत हे? एमा देखत हे, एमा हमन देखत हन, एमा देख के पढ़त हन। हाँ। थोड़ा कमेंट पढ़े में ना थोड़ा से लेट होही भाई, काबर दूसरा मोबाइल ले पढ़त हन, एमा नहीं आथे कमेंट, जो मा दिखत हन ना, ओमा नहीं आथे वो कमेंट ह, त दूसरा मोबाइल खोल के तुम्हार कमेंट के जवाब देवत हन। लुकिंग शीतल दीदी, है ना? And Rekha sister. Thank you भाई। होली के गाड़ा गाड़ा बधाई सब झन भाई बहिनी मन ला। अरे आज ही ना 2 दिन बचे हे, एडवांस में बोलत हन ना, होली के दिन पता नहीं लाइव आबो कि नहीं आबो, नहीं हो। एक दिन तो बचे हे, 2 दिन कहाँ? केंदु साहू राम। देवांगन, राम राम दीदी, राम राम भाई, राम राम। स्वागत हे लाइव मा। कहाँ? ए दे, एमा पढ़ ना दीदी, ए दे कमेंट हे, ए दे, ओमा नहीं दिखा हे। त एही में रख देन, त वो दिखत जाही तो। दीदी, बगल में रखा हाँ, तब तो दिखत जाही। वैसे में हाथ में काबर पकड़े, ओमा ले देखही, एमा ल हमन देखबो। इंग्लिश तो पढ़ सकते हो सिस्टर आप लोग। हाँ, पढ़त हन। हल्का फुल्का, ओतका ज्यादा नहीं जानन, तब वो बीच बीच में अटक जाथन ना। मैं सोए हँव भाई, थोड़ा खाना खा के मोला नींद लगिस, त ये गे रहिस हे। राम राम दीदी, राम राम। राम राम भाई। थोड़ा से ऊपर करना दीदी, आगे, हाँ, बस यहीं तक। ए, आथे तेन ह तो नीचे च आतिच ना। हाँ, तो मैं होती तो पढ़त रहे ना। अउ देला पढ़ दे, नहीं पढ़ा हे दे। आपको भी हैप्पी होली। हाँ, हैप्पी होली। आप सब झन ला, जितना लाइव में जुड़े हे भाई, सब झन ला हैप्पी होली, गाड़ा गाड़ा बधाई। होली अच्छा से मनाहा, मस्त, अच्छे से भांग पी के खेलिहा। एक बार भांग पिए रहे ना, वो तो ई मेरा। हाँ। हमन होली के एको ठी गाना नहीं बनाहन, बनाबो कहिथन, लेकिन एमे तैयार हो ए दे, एक दो झन हेलो कहत हे तोला। हेलो भाई, नारायण कुमार का? हाँ। नारायण कुमार, हेलो भाई। सोनू साहू, फिर आगे जैन। फिर आ कमेंट में, हाँ। कमेंट। हे सोनू ह। छोटू चाय ला। ए भैया, चाय पियाथे हमर लिए अभी चाय। कोन ह पियाथे? ए भूपेंद्र भाई के सोनू नाम हे, है ना? हाँ। हाँ, वही हरे, ये दे। ए सोनू, ए भूपेंद्र ह। हाँ, जइसे हम लोग घर में देखो कहते हाँ, तइसे तारी भाई जे आईडी में हे, तेन ला तो जानबो हमन ह। तो ये दे, सोनू नाम से जानब। हाँ, मैं एकर और फोटो देखत साथ में पेकटे। हाँ, मोला चाहिए, हमरो बर भेज चाय। मोला सर्दी पकड़े हे त चाय पिए के हमन मन करत हे। होली पता नहीं एमे मनाबो कि नहीं। मोला याद करत हे भूपेंद्र ह, शिव पाली ह, के मैं आ हूँ, नहीं आता। ओ शिव ज्यादा जिद करत रहिस हे, बुला, बुला कहिके। शीतल मैडम ला कहत हे, मैं देखत हूँ, कमेंट ला पढ़थँव, तुहार ऐसे नहीं हे, अपन मोबाइल ले महूँ पढ़थँव। ए अल्ले, देख पॉपकॉर्न भेजे हे भाई। भेजे, सपोर्ट करत रहा भाई, सब कोई। जो भी हो, वो भी लिख लिख के भेजत रहा, मतलब चैट करत रहा, दे नाम ला पढ़ तो दीदी, करत रहा। नहीं दिखत हे तेला। चंद्रासेन। हेलो, हेलो भैया, हेलो। चंद्रासेन। हाँ सिस्टर, आपको वाले दे हा। काय हो, गीतू हे के गेंदू, कोन हे वो? और हो जाथे ना कलवारे। ए दे। हेलो, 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 हेलो भैया, हेलो। सोनू साहू कहथे, हाँ सिस्टर। आपका शीतल पीतल वाले भेज रहा हूँ सिस्टर जी। जल्दी भेज भाई, जल्दी भेज। सॉरी, देह का लिखा है। नहीं दिखा, चमकत हे ती वाले। ए काहे ददा, का भेजे हस भाई सोनू? एही ल पीबो, हमर घर वाले मन देखही त का बोलही? ए हा, दूध हुआ है का? का भेजे हस? लस्सी है, काय नहीं पता। हाँ, दूध है का? दूध भांग वाली दूध है का? देना। हाँ, वही ला तो भेजे हैं। सुन, का नाम हो? सनी सी जी, बाय। हेलो, हेलो भैया, हेलो, स्वागत है लाइव में। जय जोहार दी, जय जोहार भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइव करा, लाइक करा ना भाई, जल्दी जल्दी लाइक करा, सब्सक्राइब करा, सपोर्ट करा भाई, थोड़ा से अउ मेहनत करा हमारे लिए। हमन मेहनत करत हन, तुमन हमन ला सपोर्ट करा। हमन मेहनत करत हन, तुम सब देख ना, खरी मझनिया मेहनत करत हन, हम सब सोए हैं, हम मेहनत करत हन। मैं तुम्हरे दुआ से। नागपुर ले हो दीदी। अच्छा, हाँ भैया, नागपुर से। अच्छा, हाँ, बिलासपुर छत्तीसगढ़ के हन। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गे भाई? देखत हस लइका ह, मत ना रे, बाल खिंचावत हे, मत ना नी। मोबाइल दे, मोबाइल ला ले ली, हाँ, तो फिर उलन उलन के रोवत रहिस हे, हाँ, जानत हम, बंद कर स्पीकर, तोर आवाज आत नहीं रहिस ना। हाँ। तो जानत रही मैं। मत ना, नहीं, ओकर या म हाथ म मत झिकाबे ना, ते म झिकाथे ना, बाल ह खिंचाथे। हाँ, तो दोनों टाइम हो जाए। हाँ, क्या सिस्टर आपका 4000 वॉच टाइम होही। 1000 अभी तो सब्सक्राइबर होइस हे, 1001 पॉइंट। हमर वॉच टाइम हे ना अभी 300 म लटके, 4000 करना ऐसने हमला मैसेज करिहा ना, तो जल्दी होही वॉच टाइम होही, है ना? हमला एकरे जरूरत हेवय, एकरे सपोर्ट के जरूरत हेवय। हाँ सिस्टर, कहत हे रामन। रामन ही, हेलो भाई, हेलो, स्वागत है लाइव नया हो तो सब्सक्राइब कर दें, लाइक। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? दीदी, मैं हा लाइक करे हूँ अउ सब्सक्राइब करे हूँ। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद लाइक अउ सब्सक्राइब करे बर। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? उठन दे। रानी। अरे हेलो, हाय, हाय रानी बहन, हाय, हेलो। दीदी मैं, हाँ, miss you. Same to you. तैं मोर दीदी जैसे दिखत हस दीदी। कोन हा? ए हा। ए हा। दोनों झन में से कोन हा तेला बता। तुमन कहाँ के या भाभी? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ के हन भाई, बिलासपुर छत्तीसगढ़ के। ए नोनी, ए नोनी, दरवाजा में धा देने ला। हाँ, कदे थोड़ा सा लाइट ऐसे आत तो आने छो। बंद करना दरवाजा। हम बिलासपुर छत्तीसगढ़ के हन रानी बहन। अउ बतावा। रानी बहन, लाइक कर, लाइक नहीं करे हस। लाइक नहीं करे, हमन ला पता चलत हे, लाइक कर दे, पता चल जाही हमन ला। लाइक कर। ननोनी, कतका का का पड़े हे। कैसे हो? पामगढ़ के हो। भाई, पामगढ़ के, जे साइड है ना, ओकर बाद केएल राहुल लाइव में। कैसे हो गांव वाले सब छत्तीसगढ़िया भाई बहनी मन? बहुत अच्छा भाई, हमला तो बहुत अच्छा लगथे छत्तीसगढ़ ह। एक झन का कहत रहिसे, छत्तीसगढ़ ला तोही मन बदनाम करत ह, कहत रहिसे भाई। हमन काहे बदनाम करबो? ये दिन लाइव और रात में बिलासपुर पलंग में कभी नहीं गे हूँ। अच्छा। टेंशन। कमेंट ला अच्छा से करा ना भाई, काहे वैसे करत ना। ओकर बाद कौन कहत? कौन कहत हे? बता। ओह ना, ओकर नाम हे, वही सुरुएच कति आ रहिसे ओहा। अब बोलत रहिसे वइसने। छत्तीसगढ़ ह हमर बर तो ठीक हे भाई, हम छत्तीसगढ़ ला तो जान। का कहत रहिसे, का लिखे रहिसे? हाँ, महूँ तो पढ़े हूँ। देखत के बताही ना। कहाँ कहत हे, महूँ बता। कति जाओ, डिलीट कर दिस का ओ? लाइक करा भाई, लाइक करा। जो नया हो, हाँ, सब्सक्राइब करा, जल्दी जल्दी लाइव में जुड़ा। ओदे पढ़ ना। हाँ, सब अपन अपन पर ही लोग हाय कहत रहिसे भाई। हैप्पी होली, हैप्पी होली सोहन साहू, हैप्पी होली दीदी। सीजी मूवी है अमलेश नागेश के। बिलासपुर में। हाँ, मैं बिलासपुर में रहती हूँ। अच्छा, ठीक है, अच्छा। बिलासपुर में कहाँ में रहिथस? कहाँ रहिथस, तेला बता कमेंट में, तब पता चल जाही, फिर हम बताबो। बता कहाँ रहिथस, केएल राहुल, कोन में रहिथस बिलासपुर में भाई, बता। नवा नवा मूवी निकले हे, हव, ओकरे अमलेश नागेश के। भांठा देहा का? भाटापारा रायपुर ओह तो वाला में देखत गे रेहे दीदी। मोहल्ला मेला देखे, काला देखे गे रेहे दी कहाथे। मेला देखे ने गए रेहे दी कहत, कहाँ के मेला? भाटा मैं हर मेला देखे गे रेहे दीदी कहत हे। हाँ, त भाटापारा रायपुर। अच्छा, भाटापारा के हस भैया ते, हाँ। पहले तुम्हें सीखना होता है मोबाइल चलाने से। ओ ठीक है, हमला नहीं आए पढ़े ल भैया, पढ़े लिखे नहीं हन। हाँ, अभी कितना पढ़ाई कर, हमन नहीं पढ़े ज्यादा। राधे दे भैया आ गए भैया। नहीं पढ़ा हो त मोन में रहो, पढ़ाई सिखाओ। नहीं दीदी, हाँ, ले सिखा देबे, आबो कोन में पढ़े। ए दीदी, ला। अभी कितना पढ़े? दीदी मोर पढ़ ना, एती ले चमकत हे, नहीं दिखत हे। मन हवे मोर। लेकिन मैं नागपुर म हाँ। बता कहाँ डेरा का जी। देव भैया, अभी तुम और रायपुर में वाटर पार्क बना के नया बिलासपुर के अभी तुम और रायपुर में वाटर पार्क बने हे का नया? अउ डिस्ट्रिक्ट में बने हे का? हाँ। हाँ ना, ये डिस्ट्रिक्ट में? हाँ, नया पार्क अभी बनी। हाँ, बने हे, बने हे। बने तेन नहीं जानन भाई। बिलासपुर के होगे भाभी जी। मैं रहती हूँ। अच्छा, नयापारा में रहिथस। लेकिन कोई लाइक नहीं करत हे ना, जो नया नया अभी जुड़त हे, कोई लाइक नहीं करत हे। लाइक ला देख। होगे भाभी जी, हाओ। लाइक कर भाई। रानी दिवाकर, लाइक कर, लाइक नहीं कर। अउ हाँ भाई, पढ़े में हमला देरी हो जाथे, काबर के हमन ज्यादा पढ़े लिखे नहीं हन, लेकिन अपन वॉच बढ़ाए और दे भैया, हैप्पी होली आप मन ला, हैप्पी होली तोहू ला। हैप्पी होली, एडवांस में हैप्पी होली। हैप्पी होली। और एक झन रोनहा उठत हे। काकर वहाँ चाय पियान से उठत हे भाई। याद करत हे तुमला मम्मा हा कहिके। एकर पापा काटे हे जी। हाँ, एकर पापा काटे हे। काला? कटवा हे, हाँ, कहत रहिसे, लक्की ह बने कटवा के ला रहिसे। अब एदे मैं ह गे हँव, त कइसे काट दिसे, मैं नइ ले। एला लेगे रहिसे? ओही काटे हे का? नहीं काटे, सैलून गे रहिसे। ए, त कइसे देला बरोबर नइ करवाइसे? ए दादा। सैलून गे रहिसे, कहत रहिसे, मैं नइ जावँव, लक्की ती ला जाही, बने कटवा के लाथे, कहत रहिसे। लहा जी, देख लेहा जी, हाँ। जय श्री राम, कैसे हो आप? हम बहुत बढ़िया हैं। दिनेश भाई। ले, फेर तोर चालू हो गे रोवई गवई। जय श्री राम, कैसे हो? जय श्री राम, हमन सब बढ़िया हन, तुमन बताओ। अरे दादा रे, अबे में बैठन त देख कहाँ खुश रहते ला। बाल ला तो खुंदे हस नीचे, चलता। ओ मेरे भी, तू भी, देखा कितनी बड़ी जगह। हाँ। ना, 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 रोक के रख। बस, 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 बस। देना। ओ दे, ओ दे, ओ काली खाए पर। जनजाति। दे दिवांशी होइला। टिक, टिक, जनजाति फैंसी स्टिक कोन में बने हे दादा, मने चैनल बिलासपुर में। हमन हैप्पी स्टिक ला जानथन। दी, खाना खा डाले का? हाँ भाई, दिनेश। खाना खा डाले। ए नोनी मत ना हो। लाइक कर दिया, धन्यवाद भाई लाइक करे बर। कब कब का आता भाभी ऑनलाइन, कब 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 आता ऑनलाइन? ये दोपहर को 1 बजे से 2 बजे, 3 बजे तक। और रात को कै बजे आथस? रात के वही 8 बजे, 9 बजे, कोई टाइम नहीं रहे। एमन जब भी सो जाथे के चुपचाप रहिथे त। आहू दे भैया कथे होली खेले बर आहू कहिथे। हमन कहाँ होली खेले बर? तुमन आहा बिलासपुर होली खेले बर। तुमन आहा होली खेले बर, हमन कहाँ जाबो? दिनेश भाई। अतिक कइसे लगत हे वो सर्दी में एकदम से। अब मोला काबर बैठो कैसे है, मोला अति मुंह फराथे कहिके। ओ चिल्लाही कहिके मैं नइ उठाए हंव, गे हंव सोए, सोए देखे ना। कल अइसने ही अति नइ छो, हाँ, तो लाइव ला देखत रही हूँ, तो हर बार मुंह फराए हे, हर बार मुंह फराए हे, कल के मैं देखिए हाँ तो। का भेजे हे? हव भाभी कहत हे। होली खेले के नहीं, नहीं, अभी के नहीं कहते। खेलथन, खेलथन, होली खेलथन। वीडियो डालबो ना, ब्लॉग वीडियो डालबो होली खेले वाला ना। मिल के वो भी अखन नाम है। आने भाषा है का? हाँ, उर्दू है। हाँ, देला पढ़ दे, देला पढ़। सन्नी भाई, दीदी मोला बिलासपुर घूमे के बर मैं रहिथे। मन रहिसे। बिलासपुर घूमे बर। मुंगेली, टॉप, टॉप। भाभी, एक बार बोलूं? का बोलबे, बोल। कोई और कभी से उर्दू वाले में। वीडियो भाभी जी, हाँ, बनाबो। हेलो दी, प्रणाम दोनों। लाइव ला लाइक कर लिहा भाई, जो नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। बहनी, बहुत बहुत धन्यवाद लाइव में जुड़े बर। पूजा बहनी। फेसबुक के, फेसबुक के। का का करत हा? ये दे बैठे हमन। बैठे नाम पढ़ तो दीदी, दिल चमकत। ए पूरा ना धुल, ए पूरा भुनेश हो, भुनेश। भुनेश भाई है। लाइक कर दे भाई भुनेश भाई, सब्सक्राइब कर दे, सपोर्ट कर, लाइक डन। ए जी साहू जी। भुनेश का कोन गांव के का? हाँ, बिलासपुर के हैं, एमो मत डालबिन पानी, ओथी बर तो पानी होही वो। अब कैसे साड़ी पहरे तेला देखना। ए जगह माता देवांशी। एला नींद आए कुछ। हाँ, वो। अउ बताते कहाँ के हस भुनेश भाई? हमू ल बता दे। अउ लाइव ला लाइक कर लेहा भाई, कोनो लाइक नहीं करत हवा। एमा लेट से दिखाथे। दोनों में बड़े कोन जी? ए हरे बड़े। कोन पूछत हे दे भैया? आज तक नहीं जाना भैया, अतका झूठ बोलथस। नहीं जाना आज तक हम बड़े छोटे ला जानथस तो भाई। घूमे ला ताहू कहा जाते नहीं। आ रहिस वो, ये है ना, देवरी खुर्द, देवरी खुर्द आ रहे ना भैया, तो हमन भुनेश भाई कहत हे, मैं रायगढ़ के हूँ कहत हे, दोनों। अच्छा भाई, रायगढ़ के हस तैं, हाँ। होगे। राम राम जी, बड़े जी, राम राम। अब देख का बोलथे, दोनों होगे ना? हाँ, लाइक भी होगे, सब्सक्राइब भी होगे, कहत होही। Thank you भाई, धन्यवाद। भाई, धन्यवाद। भुनेश भाई ह कहत हव, धन्यवाद हमर लाइव में आए बर। जो नया हो हा, वो हा सब्सक्राइब कर दे हा, लाइक कर दे हा, शेयर और सपोर्ट सबके जरूरत है अभी हमन ला, सबके। और सपोर्ट करिहा भाई। पूजा बने बने दी हा, पूजा बहनी सब बढ़िया, तै बढ़िया बढ़िया ना, तै बने बने हस, हम बढ़िया हन, हाँ। हेलो यार, कौन गांव के हरा? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ के हन। कौन हो ये, कौन हो और कहाँ से? नारायण भाई नहीं, नारायण सिंह नहीं जाने का? ए हाने, ए हाने नारायण है, वो हाने नारायण है। हाँ, हाँ, नारायण हो भाई। आप कहाँ से? हमन रेखा शीतल अन, और हम बिलासपुर छत्तीसगढ़ के हन। बिलासपुर कहाँ के है? छत्तीसगढ़ बिलासपुर। देवी, देव देवरी खुर्द में। देव भैया, देवरी खुर्द के त घूमे ला जबे। नो है, अंते के यही। देवरी खुर्द, बिलासपुर देवरी खुर्द के नो है? नो है। हाँ, नो है, बिलासपुर में कहाँ से है? भूपेंद्र, बिलासपुर में कहाँ से है? बिलासपुर में कहाँ से या? हमन ओला ब्लॉग वीडियो में बताबो। रहिथस अब बड़े उदास दिखथस। कोन हा भाई? तोहिन तो कहा थे। मैं काबर बड़े उदास दिखूं? मैं तो बढ़िया हूँ, आप मन के सपोर्ट मिलत हे, मैं बहुत खुश हूँ। आप माँ बेटी हा? नहीं, हमन देरानी जेठानी हन। ए हमर जेठानी है, अब मैं एकर देरानी। रायपुर का वो कहत हे। एक का हे भानु यादव, भानु यादव रायपुर के। हाँ। बिलासपुर के हन भाई हमन। भिलाई। पता हे मोला आप मन के गाँव। हाँ, त फिर काबर पूछथस? बता डरे। बता तो कोन गाँव के हन तेला। पता हे तो। देवरानी जेठानी एक ही साथ रहती हो अलग? हाँ, एक साथ रहिथन, मतलब बिलासपुर में भी एक साथ हन, गाँव भी में एक साथ रहिथन, है ना? आप कहाँ, मइके कहाँ है? नारायण सिंह भैया पूछत हे, कहाँ मइके, कथे लोरमी, एखर कोटा, मोर लोरमी। मैं कोटा में है, मोर मइके, एखर मइके लोरमी में है। मइके भुनेश यादव। सीपत का हरव का कहत हे? सीपत के नो हन हमन। हमन नो हन। बिलासपुर के हन। सही बोले पर होली बर देवरी खुर्द होली खेले बर। या होली बर तो आही। ठीक है। रॉयल लेन के क्या, कैसे दिखा? दीदी मोला सीजी मेरा गाँव भी कोटा है, कहत हे नारायण सिंह। मेरा गाँव कोटा है, कहत हे। मेरा गाँव भी कोटा है। अच्छा, तो कोटा के हस भाई तहूँ? हाँ। साधु बहुत बहुत है। मैं वही तीर के हूँ। ते खास कोटा के हस। करती हो आप लोग बिलासपुर में जी? हम कुछ नहीं करन, हमारा हस्बैंड मन करथे। हाउस वाइफ हन हमन। हमन घर के काम करथन, हाउस वाइफ। करगी रोड कोटा है ना। सीपत में रहथा का? नहीं, नहीं रहन हमन बिलासपुर में। मैं नाम रितु। हाँ। नर्सिंग में नाम रितु है। मैं नाम रितु है, कहत हे। देख तो का का साना तुना थे। मत दिवांशी, पानी मत गवाना। सब्सक्राइब, लाइक करा भाई, अतना झन मन लाइक 14 होए हेवा। अउ बता, लाइव ला लाइक कर ले भाई, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? अउ खाना पीना हो गए हे सब कोई के? कहाँ चल दिया भाई सब झन? हाँ, कहत हे, हाँ, कहत हे, किशन यादव। किशन यादव भी, हेलो, हेलो, लाइक करो किशन यादव भाई, लाइक स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कौन कोटा के दी कहत हे ही? करगी रोड कोटा। तै कौन कोटा के हस? हमन करगी रोड कोटा के हन भाई। शायद ही, शायद ही। कौन है? संगीता यादव। संगीता यादव। शायद ही। हेलो संगीता, संगीता बहन, हेलो, स्वागत है लाइव में। लाइक बेलगहना। संगीता बहन लाइक करे। बेलगहना। वो फूल ह जग भी है ना, फूल को। हाँ, वो हाँ, हाँ। वो हदे हो गया ना मोर चालू। फ्राई बा। अउ बतावा, कमेंट करो भाई। अउ लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेहा। लाइक करत हा तेला तो अनलाइक कर देथा, तो सब्सक्राइब ला तको करत होवा तुमन। संगीता यादव ही, हाय, हेलो, स्वागत है लाइव मा। दिखाना मो हेम कुमार। हेलो, हेलो भैया, हेलो। बोड़तरा, बोड़तरा। देखा सु खर्चा। बोड़तरा। का? ए रे, ओ दीपांशी। ए दीपांशी, काबर पानी डाले हस एमे? का बदमाश हे वह, देख के त। दीदी। देखो तो कपड़ा उठाबे। Hello, hello, hello. अउ बतावा, सब बढ़िया, बढ़िया? प्रीतम साहू, हाय दी। सुन ना, उठ ना, पुट्ठा पकड़ा पति। माँ का जरूरत। दिला पकड़। सो गए? जान उठ के सुताई है। नहीं, सोए रहा। पोछा कपड़ा लाई, पोछा कपड़ा, पोछा कपड़ा लाई। ए ले, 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 मम्मी भी जाबे, मम्मी। ए दादा, मोला मार डारी ताई तो लइका। देख, तेला मैं मारहूँ। मार ना, को खींच के एकदम। का करत हस तैं, हाँ? ओ टीपा हम का, का करत हस तैं बोला? का, का? त नहीं, ओमा पानी ल काबर डालत हवस? नान चुटुक लइका। चना, शिमला मिर्च, अउ आलू, अउ अनिता के, रेखा के मम्मी जाना। मैं हा गोभी आलू। पानी पीबे, जा पानी लेके आ। सब्जी खाए हदी कहत हे रेशम साहू। नहीं, हाँ, रेशम साहू। लाइव में स्वागत है बहिनी रेशम। का सब्जी खाए हदी? मैं शिमला मिर्ची अउ चना आलू बनाए हूँ। हेलो, लाइव में। हेलो, मोला भी सपोर्ट कर दी ह भाई। पूनम। रेशम, रेशम, हाय दी ओ रेशमा नहीं, रेशम तो कहे हैं भाई। भाई नोहा त काय आज, भाई नोहा कहत हे बस त काय। बहिनी होही, भाई नहीं होही त। पूर्णिमा साहू ये हाँ, पूर्णिमा साहू। बहिनी है, बहिनी। नहीं, रेशमा, ओ रेशम। पूर्णिमा साहू। कैसे दिखत हे तेरे आँख? का कहत रहिस हे, मैं नहीं लेगा, वही मन लेगी, मैं लेगे हूँ, कैसे का? ए हा तो पापा काटे गा जैसे। नहीं काटे हे, अपन पापा संग सैलून। राधे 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 दे भैया, राधे राधे राधे। हैप्पी होली सब झन बहिनी भाई मन ला। हैप्पी होली सब झन भाई बहिनी मन ला। लाइक करे रहिस तेनो ला अनलाइक कर दिस। देखथस एखर बेईमानी ला। मोर नाम ला गलत लेहस दी। गलत लेहस दीदी कहत हे। मतलब एखर नाम ला आने नहीं पढ़े हस तैं, हाँ? रेशम तो, रेशम तो, रेशमा है। रेशमा, हाँ, रेशम नो, हाँ, दीदी रेशमा कहत हे, हाँ। और दो ऊपर के पढ़ना। पूर्णिमा साहू। सेटिंग नहीं पढ़े तो जाने का दिहा। हो गए हे का? अभी संगीता हाँ भाई, नहीं पढ़े लावा मोला। जानस का दी कहाथे। इंग्लिश नहीं जाना बहिनी, नहीं पढ़े हँव त कहाँ जानहूँ, हिंदी ल जानथँव। पूर्णिमा तोर अतका नहीं पढ़े हँव मैं। लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ लाइक करे ला तो अनलाइक करथे। कोन जाति के हरव दीदी? साहू। हमन साहू अन, साहू, साहू अन हमू मन ह। रेशमा साहू, हमू मन साहू। अतका नइ पढ़े, मोर अतका पढ़े हस नइ। नइ पढ़े हस कहथे। हव, नइ पढ़े पूर्णिमा, तोर अतका कतका तक पढ़े हस तैं ह? कतका तक पढ़े हस तेला बता, फिर हमन बताबो। आजकल के मन कतका पढ़त हे। सब कहाँ चल दिन? अरे दीदी, मैं दूसरे पढ़थँव, तुमन दूसरे पढ़था। का बोलथस? हाँ। मतलब वो दूसरे बोलथे, ओमा मोबाइल में हमन दूसरे पढ़थन। बोले वाले होही त जइसने लिखाही वइसने तो पढ़े। अउ कुछु कहत हे? Let's go. Reshma का कथे? यूपी नेक्स्ट वीक का यूट्यूब से आपका चैनल आईडी आप द क्लास बैंक ऑफ इंडिया का सब्जेक्ट कहाथे। एहा। अब एहा कहाथे यूट्यूब से मंथली कितना कमाथा लेथा, वो कहाथे हम लोग। हमन ला भी एको रुपया नहीं मिले। हमन अभी नहीं कुछ करत हन, सिर्फ बनात बस हन। कहाँ से हस का पूर्णिमा ह कहत, पूर्णिमा साहू ह, रेशमा कहाँ? हाँ, वही लोग पूछाते। हाँ। का हो हे? Yes, I am net. क्या बच गया? आगे। का के चिन्ह हरे कहथे का? नहीं पता। हमन दूसरे मोबाइल ले लाइव आहे ना, दूसरे मोबाइल ले पढ़ के बतावत हन भाई, काबर के एमा ना हमन मोबाइल ला पता नहीं का हो गए हे, कमेंट एमा नहीं आथे, ते बगल में अउ रखे ना, तेन मोबाइल ले हमन पढ़ के बतात हन, तो वही हमला ना पढ़े में थोड़े से देरी होवत हे ना। मम्मी, हाँ, वो बोल। नहीं आवन, ओमा नहीं दिखा आन कोई ला, ओमा थोड़ी है। 1 घंटा 15 मिनट। कहाँ से हो? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। नेहा, नेहा है ना? हाँ। नेहा, हाय। हेलो नेहा, हाय। से मत ना वो, पूर्णिमा लोग कहत हे। से हो पूर्णिमा। बांध, गरियाबंद। छत्तीसगढ़ से है। हाँ, हमन छत्तीसगढ़ से हन। कहाँ से हो कहत हे। कहाँ से हो? छत्तीसगढ़ से हन भैया, हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। मैं आपका चैनल हैक कर रहा हूँ कहत हे, त हैक काबर कर रहा भैया? हैक करिहा? अतका मेहनत करत हन हमन। हाँ, काबर हैक करिहा भैया, त का गलत हे? हाँ। बिलासपुर से तो मैं भी हूँ दी कहत हे पूर्णिमा साहू ब्लॉग। अच्छा, बिलासपुर से तैं भी हस? बिलासपुर में कहाँ रहिथस बहन? पानी ही रे, गिर ओ दीदी, ला, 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 जल्दी ला, जल्दी ला। कौन मिला का? नीचे कर, नीचे, नीचे, नीचे। हाँ, बस आ गया। कहाँ से हो आप लोग? हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हैं। का करे धले त, का होगे तोला? जा ना खेल। बिलासपुर में कहाँ से? मोला बाद में बताबो बहनी, हमन आइया में ब्लॉग वीडियो में बताबो। ब्लॉग। अभी बता देबो तो ब्लॉग में अभी पूछही, मोला का बताबो? ते ब्लॉग वीडियो में बताबो। ओकर लिए सॉरी, नाराज मत होहा कि नहीं बताइस कहिके, लेकिन ना वही बस ला कहाँ में रहिथन, तेला ना हमन ब्लॉग में बताबो। हमन सेफ्टी लिखा है ना, सेफ्टी, यही आप फिर कर बता ना दी। बता ना। ले बताबो ना। आने गणेश साहू, क्या कर रहे हो भाभी जी लाइव? ए, ओए, वो चनकपुर वाला ही है। स्वागत है लाइव मा। अउ बता, बढ़िया बढ़िया भाई। का करत हो? अच्छा, सब बढ़िया बढ़िया घर मा? बता ना प्लीज। हमन तिफरा से। तिफरा में रहिथन बहिनी। कहाँ जाबे रे? ओती बर रे, मोबाइल कती रे, जा। नहीं, नहीं बेटा, थोड़ा सा रुक, थोड़ा सा रुक। चुप ना। पूर्णिमा साहू, हाँ। अउ बतावा। तो टूरा ला पहली संभाल। पढ़े दिला देख, अउ लाइव ला लाइक कर लेवा भाई, जो नया हो वो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिया। चुप ना, रोकस काबर? अउ बता गणेश भाई, खाना पीना हो गए? हाँ भाभी, चैनल रेखा ला। इंस्टाग्राम। का कहत हव भाभी? चैनल रखाई रे। अकेला आओ भाभी चना, आओ भाभी चना राखेला। पार्सल करवा देबे। बड़े होरा भूंज के भेजबे। अचानकपुर में बहुत होथे चना, है ना? अब आई हा, आई हा, आई तै बोलत रहे नहीं, त मोला भाई मत बोले करके के, लेकिन ना मोर मामा मन कोती ले तै मोर मामा के बेटा अस। अब चना राखेला। जोधपुर कती ले। होइस ना मोर भाई ह, एक तरफ से भाई, एक तरफ से देवर होइस ना। हाँ, देवर और भाई कहते हो। हाँ। नहीं, हाँ। आप लोग बहुत अच्छे वीडियो बनाते हो। Thank you बहनी, वीडियो देखे हस, सपोर्ट करबे ना हमन ला। कोई लाइक नहीं करत हे। गणेश कहत। खाना पीना हो गए भाभी? हो गए, हो गए भाई खाना पीना। अउ तै खा दोपहर के खाना। अतेकन मन लगाए हा तो चना राखे गे हस। ओ दिन गर्मी में भेंटे मिला। हाँ। लालू आना चाहती। लाइव ला लाइक कर ले हा जी, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर ली हा। अउ बताओ, सपोर्ट बनाए रखे भाई। से लाइक करे से। संतोषी दी बड़े हरय भाभी, तोला कहत हे। संतोषी दीदी ह मोर ले बड़े। तो जानत हस कोन संतोषी का? तो एकर मामी ना? चाचा के बेटी थी ना। एमा न ओ मामा मन तो भाई भाई हे पूरा। एकड़ म, 5 एकड़ म हवय एकर चना, 5 एकड़ म एकर चना, त माला माल हो गे हवय। 5 एकड़ म हे। ए दिवांशी, होली, होरा होरा भूंज के भेजबे, हाँ, चंदूपारा होली बर आबो त। एक मग्गा पानी ला के दे, मैं डाल। मांगा दे, तीन सौ का। हाँ, तो मोबाइल वाला है, तो नहीं मांगा था ना। हाँ। बहुत कार्टून हंस रे। आ तो ये मेरा। अउ बतावा। नहीं, मेरे बता। बता, का करत हस नहीं? कमेंट करा भाई। राखत राखत कमेंट कर गणेश, का करबे? आय, सोए सोए तो राखत होबे, कौन सा लुवत होबे अभी दोपहरी में, है ना? हमर चैनल ला मोनेटाइज करबो। चैनल ला मोनेटाइज। चैनल ला वो। हमर चना सुने हो वो। चैनल ला का करही? बेचही। सब सो गया खा पी के। देख ना, वो टप ला कैसे मैं तो वैसे या करे रहे हूँ, पलटे रहे हूँ, ओला तोपे रहे हूँ, कचरा पड़थे कहिके, दे दे, दे हा, कलाकारी हरे, तो उड़ा के आही भाई ओदी, वैसने तो पाए रहिसे। होली में नहीं आ रहे हो क्या? जा, होली में नहीं आथा का कहिके पूछत हे। शायद मन नहीं करत हे जाए के दरी। ते आबे कोसाबाड़ी होली खेले बर? नहीं आ रहे हो क्या? कोसाबाड़ी में काबर खेले ला ही विचार, अपन गाँव नहीं खेलही। हमन ला उहाँ जाए बर पूछत हे, त पूछत हे, ओला रंग लगाबो कहिके। अपन गाँव खेलही हो। तो हमन ला पूछत हे, पूछत हे, आबे होली खेले कहिके। कतेक दूर हे, एक कनिक आ जाही त का होही? अब हो जाए। हमन जाबो त आबे, हाँ। कमेंट कर, आए बाए कुछ। हाँ, बाए कर। नहीं हो, चित्र वाले हो। ए नोनी, जा ना पानी ला। गुस्सा आथे का? हाँ? ओ अपन मरत रही प्यास, त नहीं जा, मैं रही हूँ ता। काबर? का डर तो नहीं। का हे, भूत हे का? काय देखा? काबर तोड़त हस चोहा तो? अउ बतावा भाई, कमेंट करा। काखर बर ले रहिस एला? त काबर तोड़त हस? मस्त थे। अमरकंटक ले लाए रहे हों वही ला। त बढ़िया, कहाँ गे रहे अमरकंटक? गे रहे हैं। मोला नहीं ले गे रहिसे। त कहाँ रहे हो? नानी गाँव तो गे रहिसे। ये तो बढ़िया हे, त पहिनबे त मस्त दिखही। त का बोलेस बेटी, मैं नहीं जाऊँ कहे। नहीं। केजी। मैं कहाँ से, कहाँ से? हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। अउ बतावा तुमन। चल ना, चल मैं तोला खउआ देवत हूँ। अबे, बिलासपुर में कहाँ? ओला ब्लॉग बनाबो त बताबो कहाँ के अंत ला। अभी चाय पीबे रे लइका, दोपहर में चाय मांगत हस। हेलो, हाय। का चीज हे? हाँ, लेके आ दीपांशु। ब्रिजेश साहू, तुहर ला दिखा जी, हैप्पी होली। जो नया होहा, सब्सक्राइब करा, लाइक करा, लाइक नहीं करे भाई। ब्रिजेश साहू, लाइक कर। दुकान खुलही ना, तो जाबे। खुलही तो जाबे, अभी दुकान बंद हे। अरे, चालू होथे ना। का चीज मांगत हे? खाई कहा था, अभी दुकान ह बंद हे, तो कहाँ ले? अभी सब दोपहर के बंद करके सोए हे, कोने खोल के रखे तुम्हारा? कमेंट कोनो नहीं करत हे। देखो, ब्रिजेश साहू, लेकिन लाइक कोई नहीं कर रहा। वो दे देना। हाँ? चाय? ए दादा। नया नया फरमाइश भाई, देखबे त। अरे, वही टाइप के देख ना। प्रियांशु। देख, कल मखना सब्जी खाए हूँ ना रात को। अब अभी अउ खा दी सुबह। मखना कहाँ रात के खाए हस? हाँ, खाए, अउ कांदा रात के मखना बनाए? वो कांदा सब्जी मोला खाए के मन नहीं करिस ना, मैं बनाए रही हूँ। तेल सब्जी बाँच गे रहिसे। काबर फेंकते हो? बस खाए। कांदा सब्जी तब का हो गए? हाँ? सब कहाँ चल दिया भाई लाइव में आवा? हेलो, सब झन ला हैप्पी होली। होली के गाड़ा गाड़ा बधाई। मत तोड़बे दीपांशी ला, वो बढ़िया है। अउ बतावा, का का सब्जी खाए हा? दिखाओ ना थोड़ा सा। बस। काबर? काबर? काबर में आँख? अपन गाँव खेलहूँ के। मिक्सचर खाबे ता। अरे, लाला डबल देखाओ रे गणेश लाला। आ मिक्सचर खा ले दे दीपांशु हला है के। आ देखबे, हाँ दीदी, एला 2-3 दिन में राइट कर डरही। जल्दी आवा होली खेले रहे। जल्दी आवा होली खेले। अच्छा, खेला था तुमन होली अभी? हमन आबो त आबो, आबो, आबे खेलबो। अच्छा, पोतबो पकड़ के ओला सब कोई। सखी नहीं, चार झन हम। बच जाही, पूरा पोता जाही, गोबर पानी में लिपा देही। दीपांशु? अउ बतावा, कमेंट करा भाई। हम स्कूल में तो कल खेलबो। ले ना, लेके चल देबे कलर। कमेंट करो भाई, कमेंट करो। मम्मी, गुलाल लेके जाना है ना। ए ढाला जानी चाहूंगा। ए, वो पानी, पिए के पानी दे। शायद ही कहे बा, शायद। जेला कहत हस ना, शायद ही कहत रहिस। फेर कहिस। अइसने हे, आउच करे करे। मम्मी। ओ। अति परेशान करता दीपांशु तैं रे। अभी चना ह तो होली में डरा जही, तुहर राखे ल नहीं जात, कतका राखिया। होली के दिन तो मैं जाहूँ अचानकपुर में, जीजा मन घर जाहूँ ना, तुहरे मक चुराए जाहूँ। मैं तो देख रही तुहर खेत ला। लाल अउ सफेद अउ कलर वाले में खाबो कहिथे। कलर वाले में कोई ना खाई प्लेट में। अच्छा, ए लाल कलर ला कतेक बने लगथे। कोटा में बांध देबे, रस्सी करके बांध देबे। आधा दे करे रेंगवाई मस्त मस्त लगथे। ये शायद ही कहिथे। गणपत सोनी। या करो। ऐड करो। ऐड करो। कैसे ऐड करथे दादा, नहीं जानन। अउ बतावा, बढ़िया बढ़िया गणपत भाई, बढ़िया बढ़िया सब। बेचारे। का का करत हो? गोरी कुमार के ही, हेलो भैया, हेलो। ही, हाय, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बतावा, बढ़िया बढ़िया। दीदी, हाँ भाई, बोल। हमन ना एक ठो मोबाइल ले लाइव चलात हन ना, मोबाइल ले ना कमेंट पढ़त हन ना, ओकर लिए हमला देरी होवत हे पढ़े म। शादी की दुकान है। हाँ, सुने हो शादी की दुकान का? सैंडल की दुकान। नहीं कहा थे। कहाँ है? लाइव ला लाइक कर लेहा भाई, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करो भाई। रुपेश तो अब प्लीज गलत कमेंट मत करिहा, बढ़िया बढ़िया कमेंट करिहा गा छत्तीसगढ़ के मन। हाँ, बोलो दीदी, बतावा तुमन, खाना पीना हो गे भाई? ज्वेलर्स की दुकान है, कथे नहीं है। नहीं, नहीं। बड़े दीदी, जल्दी हो, बड़े गुस्सा, जल्दी जल्दी खा। लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हाँ। ये तो। पेट ला भर ले है अपन। ले खावा खावा। हमें छोड़। ओके, ओके, ओके। का नाम से हेवय? गणपत सोनी, है ना? हाँ भाई, छत्तीसगढ़ में कहाँ से हो? बिलासपुर। बिलासपुर, छत्तीसगढ़ से भैया, बिलासपुर से। 2 नंबर। बोलो दी। हाय, हाँ भाई, बता। का बोलूं? हाय, हेलो, स्वागत है जी लाइव मा। अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया? गोरे कुमार भाई, लाइक नहीं करे हस, लाइक कर, सब्सक्राइब कर, सपोर्ट कर। जानती हो? जानती हो, बड़े दाम जानती हो। नहीं जाना। कहाँ बोलत हस ते, नहीं जाना ना हमन। गणपत। बाय, बाय, बाय। कहाँ जाए लगे, बाय करत हस? चैनल ला सब्सक्राइब करके जा भाई, अउ सपोर्ट करिहा हमन ला। लाइक भी नहीं करत हे, चैनल की दूर की बात। कहाँ करे हो ते, लाइक भी नहीं करे हे। गणपत भाई, लाइक कर। हाँ, thank you, धन्यवाद लाइक के लिए। और सब्सक्राइब भी करना भाई, हाँ, जो नया होगा वो सब्सक्राइब भी करिहा। नहीं जाना है। ए, ओ, जाओ। बहुत मारहूँ प्रियांशु, तो वही जगह पानी रखा है भाई, दे देना। इधर ही। ओ दे, दो तीन पढ़ दीदी। राधे राधे मदन लाल, राधे राधे भाई। हाँ, हाँ, जीजा, मैं भूल गए रहे हूँ। लाइव में बहुत अच्छा लगत हे, जुड़े ह त। अउ का करत ह? खाना खा लिया? खाना खा ले जीजा। जीजा। मोर जीजा है ना? ओ दीदी हा, कुआं गाँव वाले दीदी, तोले बड़े के छोटे? का पता, मोला नहीं पता। छोटे होही चाहे बड़े होही, बड़े होही त। राधे राधे, राधे राधे। पाँव परत हूँ गा जीजा। अउ बतावा, लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। उल्लू बना दिस रे तोर बाल ला काटे म। अउ ओकरो ला इसने काटे हे। एकर पापा के तको। वो तरी तो क्या दिखा, मस्त मोटू मोटू, ये तरी कैसे दिखत हे? अरे। ऐसे काट दिस पता फिर आवाज नहीं आथे कहीं। अउ बतावा, कमेंट करा भाई, कमेंट करो। अउ जीजा, बढ़िया, बढ़िया। का सब्जी खाए हवा जीजा? सब्जी फेर पूछता हूँ रोज के। पेंडारी का ते, ये दे पेंडारी। पेंडारी जानती हो क्या? जानती हो छत्तीसगढ़ में कहत हे, नहीं जानन। कानन पेंडारी। कानन पेंडारी जानथन, हाँ, हमन हा कानन पेंडारी जानथन, बिलासपुर के पेंडारी ला। शेर भालू वाले ना, जानथन ओला। हम तो गे हन कई बार। फिर ले ही अब नहीं खा। हाँ, नहीं, वो दे दो, हाँ, फिर खाथे, फिर फेंकत, फिर। फेंकत, फिर आई, वो दोनों के ले लेना रे, नहीं खा सका वो। आई हम खुद मल देंगे। नहीं खा सकते। राधे राधे। सब कहाँ चल दिया? लाइक करा, सब्सक्राइब करा भाई। कहाँ चल दिया सब झन? छोटका खात हे, बड़का फेंकत हे। हमला पता नहीं रहना नाम से कौन झन का सब देखत हे। कमेंट करत होही, बस ओला जानत हे। हाँ, अब पता नहीं। बहुत रहिथे ऐसे। फिर से कमेंट करत रहिस, नहीं आत रहिस। कामा आए हम? हाँ, ये दे। हाँ, त एमा काबर नइ दिखत रहिस त? मदन लाल, राम राधे राधे। भाभी जी, राम राम भैया, राम राम अंशुमन भाई, अंशुमन हे? राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? सीजी ऑफिशियल राम राम भौजी। Hello, hello, hello. Ram Ram. स्वागत हे लाइव म। राम राम। राम राम जी, राम राम। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? अउ अंशुमन भाई, सब बढ़िया बढ़िया? सीजी के, अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए दोपहर के? आप मन कहाँ से हो, बता दे। हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। अउ बतावा तुमन, तुमन कहाँ कहाँ से जुड़े हा हमर लाइव मा? बतावा मोला। फेंक तो मानो दी कोई नहीं। चटर चटर करथे। बता। तो नहीं दिव्यांशी। अइसने नहीं करथे। बंदर ह, बंदर ला। कोहा से नहीं मारे, नींबू से मार, आम से। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कमेंट करो भी, कमेंट। अउ जो नया हो, ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ लाइव ला लाइक कर लिहा। कहाँ से? का का साग भात खाए हमन? डाल दे झोला में भैया में। पकड़ ले, पकड़ ले। हमन खाए हन आलू गोभी, शिमला मिर्ची। शिमला मिर्ची अउ चना बनाए हन। आलू गोभी अउ शिमला मिर्ची चना। अउ बतावा तुमन का का सब्जी खाए हा? गिर जाही दीपांशी। पिढ़वा में रख दे, ओकरे पिढ़वा में। बैठे रहिस, नहीं खाना हो, उसका पाकुरी अच्छा नहीं लगा। भर के पेट, भर के। लाइव ला लाइक कर ले हा, जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर ले हा। हेलो। लक्की, स्वागत हे लक्की लाइव मा। अउ बता, बढ़िया बढ़िया। कमलेश, राम राम। राम राम जी, राम राम। दीपांशी उतर जाना वो। सब बढ़िया बढ़िया। दे दे दीपांशी, मत ना बेटी, दे दे। लिखिस अनीसा के मस्त अक्षर बड़े बड़े हे। हमन लिखे हे। हमन लिख, मैं बोलत रही तभी तो नहीं। नहीं हो, तब वो लिखे हे, उसने वाला तो है। वो देख, फंस गए हे, निकाल लेना। नहीं, अपने आप निकल जाही हो। फट जाही, फट जाही दीपांशी। नया नया हन लाइव में आए बर बहुत धन्यवाद भाई, जो नया हन त लाइक कर, सब्सक्राइब कर। पीयूष भाई, चैनल ला सब्सक्राइब कर लाइक कर भाई, पीयूष भाई, लाइक करबे त हमन ला पता चल जाही, लाइक कर। देखबे, लाइक करही त हम जान डरबो, पीयूष भाई लाइक करिस हे कहिके। कौन गाँव के? यामिनी। हाँ, बिलासपुर के हन बहिनी। ए, दादा रे, कंझट, चुपा ना। कहाँ के हो आप लोग? अना रे, तोला ओ धोती वाले लेग ना बेटा, एती ले मत ना रे, मोबाइल मन गिर जाही। आप लोग। ये तो गिर जाही रे, उमन लेग ना रे। पूरा पागल, पागल। कहाँ के हो आप लोग? हम बिलासपुर, छत्तीसगढ़ से। ओमन लेग ना रे, ओमन हैंडल उधर मोड़। मैं ना का बताऊँ, वो एक बिगड़ अति ला करत हे गाँव में लइका मन। कहाँ से हो? बिलासपुर, बिलासपुर, छत्तीसगढ़, बिलासपुर से यामिनी। यामिनी। अतका अत्याचार मत करे करा। का कइसे जाथे तोर पापा हा? अइसना झन करे करा कहिके। जा। लेकिन लाइक नहीं करे हा कोई बहिनी, यामिनी बहिनी लाइक कर। देखथस, देखथस। ए दे, हमार घर के नाक काटे दे। मिर्चा खाते हे। हाँ। का बोलत हे? महासमुंद से हूँ। हाँ, अच्छा। यामिनी बहिनी, बहुत अच्छा, मस्त महासमुंद के हस त। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, हमर लाइव में जुड़े बर। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कमलेश, मैं कोरिया जिला। कोरिया जिला। हाँ, कोरिया जिला। छत्तीसगढ़ के। अच्छा, आप कोरिया। जिला से, हाँ। अउ बतावा, का का करत हो? खाना पीना हो गए दोपहर कुन के? हाँ। नहीं बेटा, गिर जाही मोबाइल हा। बात माने कर बेटा, बात मान, बात मान। कौन हरे? एकर बेटी हरे, एकर। मोरे। कमेंट करा यामिनी बहिनी। हाँ, लाइक करे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। कमेंट करते रहो। अउ नया हो मन ना, चैनल ला सब्सक्राइब कर लिहा जी। अउ बतावा, का का सब्जी खाए हा? पीयूष, आपके जो साइड में बैठे हो, आपकी क्या लगती है? कौन, मैं? ये रेखा कि शीतल? पूछा थे, बता दे। मोर देरानी। ए, हाँ, मोर देरानी है। मैं ओकर जेठानी हूँ। देरानी जेठानी दोनों झन। पीयूष भाई, यामिनी का कहत थी? तुहर मइके कोन गांव के हरे? एखर है गनियारी कोंटा, अउ मोर है लोरमी। करगी रोड कोंटा हो। करगी हो, गनियारी कहत है, करगी। करगी रोड कोंटा, अउ ए गनियारी लोरमी। त, हाँ, वो एकेच हे, ओहिच में ले तो जाथे। हाँ। मत बेटा, मत छुबे, मत छुबे, मत छुबे, एक करी का। बाप रे, ओमा पानी हे रे। अरे मोबाइल ह रही कि को मैं रखे रहे हों, ताकि अचार करत हे। जाना मिक्सचर खाबे रे। अउ कहत कुछ। पीयूष भाई का कहत हे? पकड़ नहीं मोबाइल ला। आपके एक बार घर बताए पूरा। हाँ, पीयूष भाई बोलत हे भाई। देखो, पानी डाले में तब अबड़ेच महकत हे। पूरा कहत हे। ए बेटा, मत ना रे, मत ना, पानी छलकही त मोबाइल भीज जाही रे। कैसे करके तुमन रखथा मोबाइल मा, कसम, इतना परेशान। मैं तो सहिते में रजा रखूँ। कतका मारथों मैं है लबो, तबो ले नहीं चेत। मैं, हाँ, तुहर चैनल ला सब्सक्राइब कर रही हूँ। करे हूँ। धन्यवाद बहनी। धन्यवाद यामिनी बहनी। चैनल ला सब्सक्राइब करे बर। अउ ना, हमन एक ठो बात अउ बतावत हन, हमन ए मोबाइल ले ना, जो आप मन देखत ह, तेन मोबाइल ले लाइव चलावत हन, अउ दूसरा मोबाइल ले ना कमेंट ला पढ़त हन, काबर कि ए मोबाइल में ना पता नहीं कमेंट ह कैसे नहीं आवत हे, हमला खुद नहीं पता। अउ बंद नहीं करे हन भाई, बंद करके चालू करबो त फिर से आ जाही, लेकिन नहीं करे हन। तो ना, ये देखो, इस तरह से। घुस ना बेटा, मोबाइल ला में रखो रे। हाँ, वही मेर बैठे रहे चुपचाप। बहुत बहुत धन्यवाद जो लाइक सब्सक्राइब करे हो ओकर लिए। आप कभी भिलाई हो? पता नहीं, गए हो ना, कहाँ गए हो? भिलाई। नहीं गए हम भिलाई अभी तो। अब तो देखे नहीं हम दादा कति होथे तेन, बिलासपुर में आके नहीं गए हन। हाय। हेलो महेंद्र भाई, अउ बताओ। राम राम जी भाभी का। अंशुमन, राम राम भाई। गिर जाही बेटा, गिर जाही, नीचे उतर जा रे। बता, खाना पीना हो गए अंशुमन भाई? का होइस एखर से? का होइस एखर से, तेला बता छो। अभी देखो, इस कमेंट में। अब इस राम राम। नहीं आही। हाँ, यार, नहीं, वही तो। दे बेटा ओला। तुम्हारा पति कुछ नहीं बोला, लाइव चलाता था, नहीं, नहीं बोला। पता नहीं कर रहे हो, जा रहा हूँ, ठीक है, जबरदस्त हो। इसको पकड़, दे, दे। थोकन कस के पढ़ ना, तेती सुनाही। यामिनी हा कहत हे, तुम्हार पति कुछ नहीं बोला, लाइव चलाता था। ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा करा, फ्री के तो आए हे बा, मस्त मेल में। का सब्जी खाए हस? पूरा डुबा दी पानी में। तो ए में ले उतर जाना बेटा नीचे रे। हम हाँ, मोबाइल रखत तको नहीं बनत हे भाई। लाइव ला लाइक कर लेहा भाई, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेहा। एक बार मेरा नाम ले लो। अंशुमन तो बोले हवय ना। नहीं, ये पीयूष बोलत हे। हाँ। अंशुमन भाई बिरयानी खाइस। बहन एक बार अकेले अकेले खाए भाई, हमला नहीं बुलायस। अंश कहथे बिरयानी खाए। तैं जानथस ना मैं कोन हूँ? बड़े मम्मी। मैं कोन हूँ रे? मोला का हे, मैं डुबो दूँ दोनों मोबाइल ला तुम्हर बाल्टी में, मोर का जाही? ए लइका मन के मारे ना हमन ला मोबाइल ला तको ठीक से रखत नहीं बनत हे। अत्याचार करत, मतलब बदमाशी करत हे। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा भाई, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। बहनी आज चिकन बनाए आज घर, रात के आज चिकन बनही आज। बढ़िया हे, बढ़िया हे। नहीं मिला। मम्मी तो मोबाइल नंबर है ना? अंश हे, नहीं हे, मोर नाम अंश कहाथे वो। अंश, अंश का। ओ हाँ, हेलो भाभी जी, हेलो। पीयूष, मेरा भाई अंश है, एकर नाम अंश नाम है। है पीयूष, मेरा भाई का नाम है पीयूष। हाँ, तो बताहा ता तो हमन जानबो भाई। अउ जेना ये नाम लिखात वही बस हमन पढ़त हन। अजीत। हाय। आओ तुम दोनों। हाँ, ले ठीक है, बना के रखिया, पार्सल कर दिया मोबाइल में। अच्छा वीडियो। अजीत, हेलो भाई। मुकेश का अच्छा वीडियो बनाता है। Thank you Mukesh भाई, सपोर्ट करिया हमन ला। चिंटू साहू और भाभी जी, हाँ सब ठीक हन। हेलो भाई, ठीक हेलो। हो ना? चल, हाँ चल जा खेलबे। अब तुझे रख देती हूँ। रुक ना बेटा, थोड़ा सा तो मैं घर जाऊँ इधर। थोड़ा सा बेटा, 5 मिनट तो 5 रुपया दे हूँ, बैठो मैं चुपचाप। 5 मिनट में 5 रुपया। हाँ। वो दे तो 5 मिनट तक नहीं, 7 मिनट बेटा, रुक। बधाई सब सब्सक्राइबर भाई बहनी मन ला, होली के गाड़ा गाड़ा बधाई सब झन ला। मस्त अच्छा से मना। लाइव ला लाइक कर ले हा। एक बार आपका घर बता दो। बिलासपुर में है, बिलासपुर में। बिलासपुर में है, बताबो। तो जाओ ना, तो साइकिल वीडियो बनाबो, सब बताबो। भाई पीयूष, जाना बेटा, जाना थोड़ा सा। वो दे प्लेट है तो या होथे रे, जलाथे रे। तो अब का करना का चाहत हस, तेला ते बता। अपना घर बता दो। मत ना बेटा, मत ना रे। जाना मिर्चा ला खाबे, वो देख दी हवा। जा तो अनीस भैया मन कहा करत हे, देख के आबे। तो कन 6 मिनट आऊ, 6 मिनट तो फिर हो जाही होती। मत ना, ये दे, दे, दे। प्लीज अभी बताओ ना, बिलासपुर में है, आवे मिले बिलासपुर में। बिलासपुर में तो बोलत हन, अब कहीं का बताओ, है ना? लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो मन चैनल सब्सक्राइब कर लिहा। नहीं समझ। हाँ, अभी अच्छे कर इसको। हाँ। प्लीज, अब हमन ला सपोर्ट करिहा भाई। ए वो, तुम छन्नी ले ला, पानी टांगा, एकदम चटमटान। अरे, वो छन्नी ला मैं घर अंदर रखा था, आज दे मेरा रख दी सेवा। ए मेर रही, तो तुम खाते घर। वही वाला घर बताओ ना, प्लीज बता दो, वही वाला घर। कहाँ वाले घर? मत रे, मत ना, मत ना रे। फिर जब तू, अरे, अरे, गिर दे मोबाइल, ला तो मोबाइल। घर वाला घर बता दे। एक झन अउ का बोलथे, लाइक करिहा त हम 20 हो जाही। ओकर बाद हमन 20 लाइक कर देवा, ओकर बाद हमन ना बंद करबो, ठीक? जे नहीं करे हो लाइक, ओमन कर देवा भाई। आप हेलो। सर बताए हो। कहाँ पर रहते हो वाला घर? बिलासपुर में बोलत हन भाई, बिलासपुर में तो रहिथन। पीयूष भाई, लाइक कर अंश देवा। भाई, अंश। अंश, अंश नो है। अही तो कहिस हे अंश नाम, ठीक है। हाँ। एक झन अउ लाइक करा तो 20 लाइक हो जाही, 20 लाइक करा, ओकर बाद बंद करबो लाइव ला। दीदी सीजी के दीदी सीजी गगन सन के मोला ज्वाइन। चिंटू साहू करत हन। हाँ, लाइक कर दे भाई, प्लीज। 20 हो जाही। चिंटू भाई, लाइक कर दे, लाइक कर दे प्लीज। 20 लाइक हो जाही। हमरा कतका कीमती लागत हे एक लाइक। मम्मी, ये देखो। अरे। देखत हे दीदी सीजी गाना मोना सेन के मोला जान लेना हे। अलबेला। अलबेला। कमेंट करो संगवारी हो, लाइव ला लाइक करा, और जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब करा। मम्मी, तुम्हारे पैर में कीड़ा। हाँ, मेरे पैर में कीड़ा है। चल यहाँ से जा तू। नहीं जाऊँगा। अना, हमन चल देबो ना, त फिर आई में बैठे रही है, आई जगह। हाँ, त तो मैं जानहूँ। ना मारहूँ मैं, देखबे नहीं मला त। तबे गुस्सा आथे मोरे घर में। एक जगह खातिन और रहितिन, तेन ह कहाँ पर। लाइक करो भाई, जो नहीं करे तेन मन एक झन बस कर देवा लाइक। मुकेश, हेलो भाभी कथे, हाँ ठीक है, लेकिन लाइक कर दे मुकेश भाई, जल्दी से लाइक कर दे। हेलो मुकेश भाई, स्वागत है लाइव में। हाँ, कर दी। बहुत बहुत धन्यवाद लाइक करे बर। बहुत बहुत धन्यवाद। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अउ कमेंट करो मुकेश भाई, लाइक दोनों, लाइक और सब्सक्राइब दोनों। लाइक बहुत बहुत धन्यवाद। हाँ। भाई हेलो, आप जहाँ बैठे। सब्सक्राइब ये पहले से कर चुके हैं दीदी, या मुकेश भाई घर बता दे, प्लीज, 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 मुकेश सब्सक्राइबर हो गए। हाँ, अच्छे। पहले से सब्सक्राइब करते रहे हो। तो चलो ठीक है, आज के लाइव बस यहीं तक। शाम को, मतलब रात को लाइव में ना मिलथन, ठीक है? बाय बाय। बाय बाय। हम देखो मन बाय बाय कहत हे। बाय बाय। बाय बाय। अउ हमर लाइव में जुड़े बर, हमला सपोर्ट करे बर बहुत बहुत धन्यवाद। अपन अपन कीमती टाइम निकाल के ला दे। चलो, बाय बाय। एक, दो, तो एक ही सब्सक्राइबर बढ़ गई थी आज। दो मात्र, कभी मैं एक था। एक।